पड़े। ए बाज्यो सोवन थाल रे, ए बाज्यो सोवन थाल रे, अरे घर घर होयो रे बधावणो रे। अरे बावजी नाया धोया, ए गंगा जल रे नीर रे, गंगा जल नीर रे, ओ रे समरे रे गदरे पोढ़िया ओ। और भोमिया जी महाराज रो जिण टाइम जन्म हुए है और नगरी रे में आनंद उत्साह हुए है और घर घर बधाइयों बंटे और अठीने भोमिया जी रे भुआसा मोतियों थाल भर और जोशी जी रे घरे सूरवे रा नखतर बुझावणे वास्ते जावे और कांई केवे, खमा बावजी री भुआ भरियो, ए हे हे हे, मोतीड़ों रो थाल रे, ए मोतियों रो थाल रे, ए नखतरिया बुझावण सोत रे। अरे भोमिया जी रे भुआसा जोशी जी रे घरे जाय, अरे जोशी जी महाराज ने कई तो आवाज लगावे और केवे, अरे जोशी जी घरे हो तो ए बारे रे परा आव जोशी रे, ए बारे परा आव रे, घरों भतीजो जनमियो रे। अरे जोशी जी बातों थोरा, ए वेद ने रे पुराण जोशियो, ए वेद ने रे पुराण रे, ए जूनोड़ा ते जोवो टीपणा ओ। और भोमिया जी रे भुआसा जोशी जी महाराज ने कहे, हे महाराज, म्हारे भतीज री जन्म कुंडली रा नक्षत्र देखणा है, इण वास्ते आपरा पोथी पोंदड़ा लावो और नक्षत्र बीजा केड़ा कोई आप थोड़ो मने दिखाओ। तो कई जोशी जी महाराज आपरा पोथी पोंदड़ा फुले और कई केवे, अरे जोशी जी बाच्या बाच्या, ए हे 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 हे, वेद ने रे पुराण जोशियो, ए वेद ने रे पुराण रे, ए जूनोड़ा ते जोया टीपणा ओ। और जोशी जी केवे, ए भाई सा, इण बालक रो बहुत ही अच्छे नक्षत्र रे मायने जन्म होयो है, तो कई केवे, अरे भाई सा चोखी, ए घड़ियों ने रे चोखो बार रे, घड़ी ने रे चोखो बार रे, ए पुख नखतर सूरो जनमिया ओ। और जोशी जी महाराज जन्म कुंडली मिलाई, राशि विधि मिलाई। और भोमिया जी रे भुआ सा ने भोमिया जी महाराज रो कई तो नांव केवे और कई केवे। अरे, अरे बाई जी जलम रो ए राघुदास नोम रे, राघुदास नोम रे, कुल में बाजे भोमियो। खमा बापजी खमा। और जोशी जी महाराज भोमिया जी रे भुआ सा ने कहे, हे बाई सा, इण बालक रो एड़े नक्षत्र मायने जन्म होयो है, जको बहुत ही सती सूरवो वेला और देखो धर्म री रक्षा करेला और इण संसार रे मोय अमर नाम करेला। तो कई केवे, खमा बावजी, अरे जी ओ रे बावजी, अरे ओ रे बावजी करेला धरती रे अमर नोम रे, धरती रे मोय अमर नोम रे। ए और इण में सूरो जूंजसी रे। और भोमिया जी रे भुआ सा नक्षत्र बीजा पूछाई, पाछा घरे आवे और अने समय बदीत होतो जावे। और एक दिन विचार करियो भाई, सूरवे रे वास्ते कोई छोटो सो पालनो बनावणो है, इण वास्ते कई तो पालने री तैयारी करे और कई केवे, अरे भुआ जी गया रे गया, माली रे घर जाय रे, माली घर जाय रे, माली जी ने हेलो मारियो रे। अरे, अरे माली जी, सुण लो, सुण लो, मारोड़ा समाचार मालियो। ए मारोड़ा रे समाचार रे, बागों रे मोय कोई कोई नीपजे वो। अरे बाई जी अटे निपजे निपजे दाड़म दाख रे, ये दाड़म दाख रे, बागों रे मोय चंपो केवड़ो रे। अरे, अरे माली जी, कर लो थोरे चंदन वालो मोल रे, चंदन वालो मोल रे। ए भोमिया जी रे घड़नो पालनो रे। और माली जी केवे, ए बाई सा, चंदन रो भाव बहुत ही महंगो है, इण वास्ते कोई दूजी लकड़ी ले लो। के नहीं, मने चंदन री लकड़ी चाहिए। तो देखो कई केवे, अरे, अरे बाई सा, अरे जियो बाई सा, डाली रा रे लागे रे 50 रे, लागे रे 50 रे, फेरी रा मैं पूरा बड़े 500 रे। और भोमिया जी रे भुआ सा चंदन री लकड़ी ले और खाती जी रे घरे जावे। खाती जी ने कांई भळावण दे, खाती जी। अरे बाई जी बुया बुया खाती रे घर जाय रे, खाती जी ने हेलो मारियो। अरे, अरे खाती जी, अरे, अरे खाती जी थे खोलो थोरा बजड़ रे किवाड़ खाती ओ। ए बजड़ रे किवाड़ रे, भोमिया जी रे घड़नो पालणो रे। अरे, अरे, अरे खाती जी मांडो मांडो, ए सोंद सूरज री जोड़ रे, ए शेष किरत यारो झूमको रे। अरे जियो रे खाती जी मोंडी मोंडी, ए चोंद सूरज री जोड़ वो, शेष किरत यानो झूमको रे। अरे, अरे खाती जी लाया, लाया, पालणियो रे बणाय रे, लाय भुआ जी ने सूंपियो रे। जियो रे गोपियों झूले पालणे रे मोय रे, पालणी रे मोय रे, झूलो झूलावे जोरी मावड़ियो। अरे, अरे भोमिया रिम झिम बाजे, ए पायळ री रे झणकार सुरावो, ए भोमिया जी खेले ओंगणे वो। अरे, अरे भोमियो होया है बरस 5 रे मोय सुरो, ए बरस 5 रे मोय वो, ए गुरो रे खने भणवा सोच रे वो। अरे भोमिया जी महाराज 5 वर्ष री अवस्था वे, जिण समय आप गुरु जी रे खने शिक्षा प्राप्त करने वास्ते जावे और धीरे धीरे बड़ा वे और कई कवि वर्णन करे। अरे भोमियो होया होया 10 बरस रे मोय सुरो, ए दड़ियो खेलण होच रे वो। अरे, अरे जियो भोमियो होया, ए 15 बरस रे मोय सुरो, ए 15 बरस रे मोय वो, ए साथीड़ो रे संग में चालिया वो। अरे भोमिया जी महाराज, आप जन्म सूं बाळपणे हूँ आपने बाण विद्या रो, तलवारों चलावणी, धारियां चलावणा, युद्ध करने री बहुत ही शौक ही। आपरो लगाव हो जिण समय तो देखो कई केवे, कई तो भोमिया जी महाराज बाण विद्या सीखे, तलवारों चलावणी सीखे और कई केवे। अरे भोमियो खेले खेले तलवारों रा दौण रे। रण क्षेत्र झगड़ो झेल रया ओ। अरे, अरे भोमियो या, ए जोधन रे जवान सूरो, ए नारी परणीजण चालिया ओ। और भोमिया जी महाराज जो जवान हो जावे है, भोमिया जी महाराज शादी करने वास्ते जावे, जिण समय अठीने मैणा भोमिया जी महाराज री गांव री गायों ने केवे घेर लेवे है। विचार करियो भाई, इण गांव रे में जको सती सूर वो आते है कोनी, अर इण वास्ते आपे इणी गांव री गायों पूरी घेर ले जावो। भोमिया जी महाराज शादी करने गियोड़ा, पाछा घरे आया और अठीने गायों रा गेवाड़िया फरियाद फरियाद ले भोमिया जी महाराज रे महल पहुंचे और कांई केवे। अरे, अरे बावजी सुता है, ए रंग महलों रे मांय सूरो, ए गेवाड़िए हेलो मारियो। अरे, अरे बावजी कोई सुता, ए आलसी री नींद वो, ए गायों धाड़े ती ले गया वो। और गेवाड़ियो के बावजी, आप कांई आलस री नींद में हूता हो, आपरे गांव री गायों ने मैणा डाकू आया है जको घेर ले गया है। अर म्हारा छोटा छोटा बाछड़ा भूखा है, आपरे मावों बिनो कीकर रह सके। भोमिया जी महाराज रे आ बात कान में गी है। अर सूरवो कांई तो जजगन जागे और कांई केवे, अरे, अरे बावजी उठ गया, आलसियों रे मरोड़ रे, ए भड़के से भागा उपळा वो। और भोमिया जी महाराज गेवाड़िया ने कहे, हे भाई, तू म्हारे अठे आगे आन झूठ क्यों बोले? कांई केवे, अरे गेवाड़ी झूठाळू तू, ए झूठ मती बोल रे, झूठ मती ना बोल रे, ए गायों गोरी होच रे वो। और भोमिया जी महाराज गेवाड़िया ने कहे, ए भाई, तू म्हारे आगे झूठ क्यों बोले? गेवाड़ियो के बापजी, आपरे आगे झूठ बोलन मैं कठे जाऊं? कांई केवे, अरे बावजी कोनी बोलूं, ए धणियों आगे झूठ वो, ए भोमिया जी आगे झूठ रे, ए गायों तो घाटो लांगियो रे। तो भाई जल्दी कर, वो दाड़े छोरा मने सेलोण बता दे, केड़ा कोई सेलोण है, मैं ओळखूं होरा वोने। कई केवे सूरवो, अरे गेवाड़ी के दे मने, ए दाड़े रा रे लोण रे, दाड़े रा ए लोण रे, केड़े लोण मेरी ओळखूं रे। और गेवाड़ियो के बाबजी, अरे जियो भोमिया तुरे छाई, ए झालरियो रे टोप रे, ए झालरियो टोप, ए खड़ाऊ रे बगतर पेरिया ओ। और भोमिया जी महाराज गेवाड़िया रा समाचार सुण, कई तो आप महलों नीचा उतरे, अर कई आपरे भाइयों रे दरबार में जावे, हे भाइयों, आपों रे गांव री गायों ने मैणा ले गया है, इण वास्ते भाई जल्दी करो, आपों ने सबने मिलजुल और बाहर छड़नो है, गायों पाछी लावणी है। तो भाइयों ने कई केवे और कई केवे, आ जियो सूरवो गया गया, ए हे हे, भाइयों दरबार रे, भाइयों रे दरबार रे, भाईड़ों ने हेलो मारियो रे। अरे यो भाईड़ो सुण लो थे मारोड़ा समाचार भाइयों रे, ये गायों ने रे लेगा चोरड़ा रे। और भोमिया जी महाराज आपरे भाइयों ने कई कहे, हे भाइयों, अरे जियो रे भाइयों मारा सडनो, ये गायों वाली बार रे, ये गायों ने अठे पाछी हमें लावणी रे। और भोमिया जी महाराज आ बात कही है, ए भाइयों, आपों ने गायों री बार में छड़नो है। भाइयों विचार करियो, भाई बार में जावे जका पाछो आवणो कोई पतो कोनी, उठे तलवारां धारां माथे खेलणो पड़े। इण वास्ते आपे भाई यूं करो, कोई ओळावो ले लो और आपे बार में हालो नी हो भोमिया जी रे हाथे। तो भाई देखो, भोमिया जी महाराज ने कई तो झूठ बोले और कई केवे, अरे जियो बावजी घणो घणो घणो, ये घणो ने अठे चढ़ गयो ताव रे, ये घणो री हमें दुखे आंखियों रे। और भोमिया जी महाराज विचार करियो, देखो, यो भाइयों मारो हाथ देवे कोनी। अरे देखो, गांव रे चौकटे में हालो, जके उठे कोई गांव रा सती सूरवा कोई होई, तो अपरो हाथ देई, नहीं मने तो बार में जावणो जरूरी है। तो सूरवो कई तो चौकटे में आवे, कई रंग रंग री जाजम ढाळे, कई गांव ने इकट्ठो करे और कई केवे, बोलो भोमिया जी महाराज की। अरे अरे बावजी बैठा, ए रंगड़े री रे जाजम ढाळ रे। रंगड़े री रे जाजम ढाळ। ए साथीड़ों ने हेलो मारियो रे। अरे बावजी बैठा, ए गोडी हूँ गोडी जोड़ रे। रे गोडी जोड़। अमल कटोरे घालियो रे। भोमिया जी महाराज अमल बीजो दियो है। अरे। पूरो गांव इकट्ठो होयोड़ो। हाँ, हाँ। अर विण सभा रे में कई तो उण जाजम रे माथे बाहर रो बीड़लो घुमावे है। हाँ। और कई केवे। अरे जियो बावजी तोड़िया पीपळ रा रे पांचूं पान रे। ए पीपळ रा रे पांचूं पान रे। ए पानों रो अठे बीड़लो फेरियो रे। अरे जियो बीड़लियो फिरियो, ए सभा रे मोये सोवन थाळ रे। सभा में सोवन थाळ रे। ए बीड़े ने बळे कोई नहीं झेलियो रे। अरे भोमिया जी महाराज वो बाहर रो बीड़लो विण सभा रे में घुमायो है। हाँ। लेकिन उण बीड़े रे कोई हाथ नहीं लगायो। अरे, अरे। जिण समय सूरवे विचार करियो, भाई, इण गांव रे में अभी कोई सती सूरवो है ही नहीं। हाँ। बारसन रे हाथे कोई नहीं हाले। अरे। चलो कोई बात नहीं, और सूरवो तो बीड़ो उठाई। हाँ। ज्यों ही वो बीड़ो घूम भोमिया जी महाराज रे आगे आयो है। अरे। और कई सूरवो बीड़ो उठावे और कई केवे। अरे भोमिया रा पड़िया, ए सूरे रा मैं दोनूं हाथ रे। ए राम रे दोनूं हाथ रे। ए सूरे नर बीड़लो झेलियो रे। वाह भाई रामसा खेता से। और भोमिया जी महाराज बीड़ो उठायो है। हाँ। और भोमिया जी महाराज रा भाई और वे गांव रा कहे, हे सूरवा, कोई भोंग खायोड़ी है या अमल हलो होगो, आज कई बात है, बीड़ो बाहर रो एकलो उठायो, असा खेल री बात नहीं है, बाहर में जावणो। हाँ। भोमिया जी महाराज के भाई, मारे नशो बाहर रो है, दूजो कोई नशो नहीं है, नी मारे कोई भोंग खायोड़ी है, नी कोई अमल हलो होयोड़ो है। अरे, अरे। मारे तो एक ही नशो है। हाँ। गायों रा छोटा छोटा बाछड़ा भूखा है। अरे। और यो बाछड़ों री मावों ने पाछी मिलावणी, ओ ईज मोटो नशो है, दूजो कोई नशो नहीं है। जय हो, थे ओढ़ लो रजाइयों। और भोमिया जी महाराज कई तो आप बाहर में जावण री तैयारियों करे है। हाँ। और कई केवे। अरे। अरे बावजी गया, ए पाए गोरे मोय वो। ए पाए गोरे मोय वो। ए हजारी उठे मातो रे धूणी अरे। और भोमिया जी महाराज आपरे हेंवर हजारी रे पास में जावे। अरे। जिण समय घोड़े माथो धूणियो, ए सूरवा एकलो बाहर में मती जा, हाँ। मती जा, मती जा। अरे। भोमिया जी महाराज घोड़े ने कह्यो, हे घोड़ा, मारे में आज अबकी पड़ी है, आज थू मारे अबकी में माथो धूणे भाई। गांव रा तो कोई साथ नहीं दे, पण थू तो बेटी रा बाप साथ दे मारो। अरे। तो कांई केवे, घोड़े ने हमजावे और केवे, अरे। अरे घोड़लिया लेऊं थारो शीशड़ो रे उतार रे। शीशड़ो रे उतार। अबकी रे मोय मातो धूणियो रे। वाह भाई, क्या बात है स्वामी जी। और जियो बावजी लाया हजारी ने बारे खोल रे, झगड़े रा उगत खोची आवो। अरे, अरे बावजी राली जगन्नाथ वाली जीण रे, तकतुरियो रा तोणी आवो। और भोमिया जी महाराज बाहर में जावण री तैयारियों करे, कई आप घोड़े सवार वे, अरे। और कई आपरे परिवार रा मना करे। आपने छोटे रूप में थोड़ी अरदान सुणाऊं। जय हो। तो कई केवे, हाँ। अरे बावजी होया, ए घोड़ले असवार वो, ए घोड़ले रे असवार रे, ए बारो में हमें जावण सोच रे वो। अरे जियो रे सुरवेरी माता झेली घोड़े री लगाम। ए घोड़े री लगाम। ए रोणी साट झेल्यो पागड़ो रे। जियो ए माता छोड़ो मारे। ए घोड़े री लगाम वो। ए घोड़े री लगाम वो। ए रोणी सा में छोड़ो पागड़ो ए। अरे माता लाजे मारे। ए जरणी वालो दूध रे। ए भाइयों ने हमें लाजला में। अरे और भोमिया जी महाराज ने परिवार रा और गांव रा सगळो ही मना करी, हे सूरवा एकलो बार में मती जा। हाँ। लेकिन भोमिया जी मोनिया नहीं। अरे। अरे मने बार में जावणो बहुत जरूरी है भाई, थे क्यों मना करो? हाँ। तो देखो भोमिया जी महाराज केवो भाई फुर्ती करो, अरे। मैं बार में चढूं। हाँ। और नगर रे डाको लगावो। तो कई तो बारों रा गेरा गेरा ढोल, नगर रे डाको लागे और कई केवे। अरे। अरे बावजी बाजे, ए बारों रा रूड़ा रूड़ा ढोल। बारों रा गेरा ढोल रे। ए नगारे हमें डाको लाग्यो है। अरे, अरे सूरवो छटिया, जड़ तोड़ी मोंजल रात वो। जड़ तोड़ी हो मोंजल रात वो। ये सौ कोसो सूरज उगियो रे। के दाड़े तीन हेलो मारियो। और भोमिया जी महाराज, जिण जगह आज दिन गाळो बाजे, गाळे रे पास में रातड़ी नाडी रो स्थान है। हाँ। रातड़ी नाडी रे ताल रे मांय वे मैणा गायों लियो पे। अरे भोमिया जी महाराज मैणे ने ललकारियो रे मैणा। ए गायों हूँ नी कोई नी हो, तू धन ही लेन जावे भाई। हाँ, लारे धणी आगो है। तो कांई केवे? अरे। अरे जियो रे मेणकिया धीमो धीमो, ए ओळे रे मुदरो हाल रे। धीमो परो हाल रे। ए धीमो धीमो हाल रे। ए हूनो धन क्यों घेरियो रे। अरे भोमिया जी महाराज मैणे ने ललकारी और मैणो भोमिया जी महाराज ने एकलो ने देख। अरे। और भोमिया जी महाराज ने कांई जवाब करे और केवे। अरे, अरे, अरे। अरे भोमिया आयो ज्यूं पाछो परो जाए रे। एकलड़े ने दोरो मारसो रे। अरे भोमिया जी महाराज मैणे रा वे समाचार बोल सुणिया है। अरे। और भोमिया जी महाराज रे काळजे में तीर लागा है। अरे, अरे। शब्द री लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। भाई। इणी प्रकार भोमिया जी महाराज रे शब्द रो तीर लागो। अरे उण मैणे ने कह्यो, हे मैणा। हाँ। अरे जियो मेणकिया मुख सूं थारा। ए बैण रे संभाळ रे। अरे बोल खटुक मारे का। अरे भोमिया जी महाराज मैणे ने समझायो, हे भाई, क्यों अनीताई करे? अरे गायों पाछी दे दे कनी, क्यों माथो बढावे बेटी रा बाप तू? भोमिया जी महाराज ने के माईतो हूँ धापन आयोड़ो है। हाँ, कोई बात है। तो मारो सामनो कर लेजे, अरे। नी जणो पाछो जातो रे। अरे, अरे। भोमिया जी महाराज के सूरवा केड़ा है वे, अजे थने ध्यान को है। हाँ। तो कांई भोमिया जी महाराज मैणे हूँ झगड़ो करनी तैयारी करे और कांई केवे। अरे, अरे बावजी बैठा गिरवर में गोडी डाळ रे। गिरवर में रे गोडी डाळ रे। ए बोण बत्तीसों सोंभिया वो। और भोमिया जी महाराज कांई तो मैणा हूँ झगड़ो शुरू करे और कांई केवे। अरे बावजी बेवे, अरे हमें सोरठड़ी रे तलवार रे। सोरठड़ी तलवार रे। ए भालो बीजळ सार रो। अरे, अरे बावजी उडे, ए तुरकड़ों रा शीश वो। ए तुरकड़ों रे शीश। गिर गना तो मोंडियो। अरे बावजी बेवे, ए तलवारों री झाका झीकर। तलवारों री झाका झीकर। ए खोंडे रो अठे रण को बाजियो। बाजियो है। अरे भोमिया जी महाराज, वियो मैणा हूँ झगड़ो शुरू करियो है। हाँ। अर भोमिया जी महाराज री सिरावल तलवार बा इणी प्रकार तेज गति में चाले जको मैणो रा शीश अलग करना शुरू करिया है। अर भोमिया जी महाराज रो शीश एक मैणे रे हाथों कट जावे है। अर रातड़ी नाडी रे ताल रे में सूरवीर वो शीश गिर जावे। हाँ, हाँ। लेकिन उण धड़ रे में इतनी शक्ति ही, अरे। जके वा तलवार यूं यूं बे, वा तलवार बंद नी वे। जय हो। इणी प्रकार वियो मैणा हा जको ने सबों ने खत्म कर दिया है। अरे, अरे। अर बिनो शीश झगड़ो जीत। अरे। अर आपरी गांव री गाय ने पाछी घेरी है। अरे, अरे। अरे घोड़ो वो जके आयो रस्ते, उण रस्ते पाछो चालणो शुरू होयो है। जय हो। अर अठीने बे तलवारों धारिया बाजता सुणिया है। अर अठीने गाळे रे में मेळो लागो भाई, आज अठे केड़ो युद्ध होयो है। अरे, अरे। तो केवे, भोमिया जी महाराज रो वो घोड़ो जिण जगह गाळे स्थान बणियोड़ो आज रे दिन, अरे। उठे पहुंचियो है। हाँ। अरे घोड़ो भी घायल होयोड़ो हो। अरे, अरे। अरे अठीने बा भोमिया जी महाराज री तलवार रुके नहीं। हाँ। आकाशवाणी होई भाई, कोई एड़ो वे, अरे। सती सूरवो वे तो म्हारे इण घोड़े री लगाम झेले। अरे। तो भाई आ तलवार रुके नहीं, आ तलवार रुकण वाली नहीं। हमें बा तलवार इणी प्रकार पे हमें नेड़ो कुण जावे? जय हो। तो देखो, मूलो जी रिख बाबे ने याद कर, ए डोकरा, आज म्हारी लाज राखजे, मैं आप सत रे जरिए इण घोड़े री लगाम झेलूं। अरे। तो देखो, मूलो जी रिख घोड़े री लगाम झेली है, हाँ। और बा भोमिया जी महाराज री देही शांत हो गई है। जय हो। और अठीने भोमिया जी महाराज री वे गायां गांव में पहुंची है और भाइयों ने आकाशवाणी वे और कांई केवे। अरे जियो रे भोमिया जी, ए लीनी गायों ने अठे पाछी घेर रे। ए गायों ने रे पाछी घेर रे। ए छाती रे मोय खुलगी आंखियों रे। अरे, अरे भोमिया री गायों वेवे मालोई नाळ वो। ए घोड़ो बेवे टेलतो। अरे, अरे भाईड़ो, अरे लेवो थोरी गायों ने संभाळ रे। गायों ने संभाळ रे। ए गायों रा में मेळो माछळा रे। अर भाइयों ने आकाशवाणी हुई, भाई बारे आन देखे तो गांव रे चौथेरे में पूरी गांव री गायां ऊभी है। अरे, अरे। अर बड़े भाइयों ने कांई आकाशवाणी वे और कांई केवे। अरे, अरे। अरे भाईड़ो थे सुणजो मारोड़ा समाचार रे। मारोड़ा समाचार रे। एक लड़े झगड़ो जीतियो रे। अरे, अरे भाईड़ो, अरे शीश पड़ियो रातड़ी री ने मोय मारो। ए मारी धड़ गाळे में जूंजसी रे। ए भाइयो, मारो शीश जिण जगह मैं रातड़ी नाडी रे ताल रे में मैणों ऊं झगड़ो करियो, जिण जगह पड़ियो है, अर उण 2-3 किलोमीटर छेटी गाळो बाजे जिण जगह मारी धड़ पड़ी है। अरे, अरे। शीश री पूजा रातड़ी नाडी रे में हो रही है आज रे दिन। अरे। अर धड़ री पूजा गाळे में वे। हाँ। एड़ा एड़ा सती सूरवा होया, बियों आपरे परिवार री चिंता नी करी, परोपकार रे वास्ते आपरो प्राण तक दे दियो है। अरे, अरे। तो देखो, और भोमिया जी महाराज आपरे भाइयों ने कह्यो, हे भाइयों, अगर थे मारे हाथे बार में चढ़ता, तो भाई थारो इण संसार में अमर नाम होतो। कई कवि थारी कथाओं रा वखाण करता, लेकिन भाई थे कायरी छाती रा हा, मारे हाथे बार में चढ़िया कोन। और अठीने भाई हाथ जोड़ विनती करे, हे सूरवा, आपने हाथ जोड़ बारंबार नमस्कार है, और आप हमारे ऊपर दया राखजो थोड़ी। तो कांई केवे, अरे, अरे बाबजी अरज ए करो मैं कर जोड़वो। ए गायों री थे रक्षा राखजो रे भोमिया अरज। ए गायों री थे रक्षा राखजो। कार्य में कर जोश आयो। इस कार्य कर जोश आयो। ए राव रिखिए री बीनती ओ उमिया सिमरे। कार्य कर जोश आयो। ए जको री कर जोश आयो। ए राव रिखिए री बीनती। बोलो भोमिया जी महाराज की जय हो। बोलो साई रसोत्तम।